छत्तीसगढ़ के एक छोटे से गांव म चिंटू नाव के एक नन्हा लइका रहिथे। अरे वाह, आज तो बिहान बहुते सुंदर लगत हवय। पेड़ दादा, तैं मोर सबसे बढ़िया दोस्त हवस। चिंटू बेटा। मोला बचा ले। का होगे पेड़ दादा? कुछ लोग मोर डार काटे बर आथें। नहीं पेड़ दादा, मैं तोला कुछु नहीं होवन देहूं। सुनव गांव के सबो सियान, पेड़ हमर जीवन हराय। पेड़ नहीं रही त हम घलो नहीं रहिबो। आज से कोई अब पेड़ नहीं काटहूं। वो पेड़ चिंटू ला छांव देथे, फल देथे अउ ठंडा हवा देथे। पेड़ बचही त जीवन बचही। चिंटू, तैं मोर सच्चा दोस्त हवस।